अगर साईं दिनो अथव न जेतिरो बि ॾिनो अथव कंहिंखे हज़ारपति कंहिंखे लखपति कंहिंखे करोड़पति त पंहिंजे जेको तव्हां कमायो था उन कमाइण मां अगर चाहियो था कि असांजी ज़िंदगी सदाई निरोगी रहे त 10 हिस्सो साईं जो आहे। 10 हिस्सो कंहिंजो आहे? इहो हक़ीक़त तो ॿुधायांव पियो। रुगो भजन ही ॻाइण न आयो आहियां मां था सम्झो रुगो भजन तव्हांखे ॻाए भजन बि ॻाईंदुमि ॿुधाईंदुमि पर जेको साईं जो संदेश आहे मुंहिंजो फर्ज़ आहे कि मां तव्हां ताईं पुॼायां पोइ तव्हां कयो न कयो उहो तव्हांजी इच्छा आहे। अगर साईं 100 रुपयो ॾिनो अथव त 10 रुपया अगरि साईं जा आहिनि घणा 10 रुपया 90 वरी भी तांगे बख्शा दें खर्चण लाए जो 90 भी न देव त हाँ चवंदा आहिनि न एक भी न देवे और 10 भी हर लेवे तो मूड़ा तू क्या करे छा कंदव कंहिंखे लख ॾेई तो लाल करे कंहिंखे कख ॾेई कंगाल करे ॾोह असांजा की न ॾिसे छल पंहिंजी महिर करे अलाए जे छा में राजी आहे अलाए जे अगर तव्हांखे 100 रुपयो साईं बख्शो अथई त 100 मां 10 चुप करे ऐं जेतिरो कुझो दान कंदव साईं तव्हांखे ओतिरो वधाए करे ॾींदो। इहो पक मां दिलि सां चवां थो छो त मुंहिंजो पाण पंहिंजो अजमायल आहे। हाँ गरीब कन्याउनि जे विवाह में जिते सुठा सुठा कार्य हलन पंहिंजो अंश तां दान करे चो। अगर 1000 ॾिनो अथव त 100 साईं जो ऐं इहो त थियो इहो त फर्ज़ आहे 10 हिस्सो। अगर चाहियो था कि जिंदगी अगर असांखे जिंदगी में दिल सां लिखी ॾियांव थो न त मूंसां अची ॻाल्हाइजो एतिरो आहियां कि मां तव्हां सां पुॼी वठंदुमि। हाँ अगर दिल सां चाहियो था कि असांजी काया जिंदगी भर असां हॉस्पिटलन में अगर लखें रुपया न ख़र्च कयूं त 20 पैसा 10 हुआ 10 हुन जा 20 पैसा तव्हां गरीबन खे ॾेई ईंजो मां वेठो आहियां लेकिन घुरजाऊ ॾे हाँ घुरजाऊ गरीब अगर तव्हां ॾेई ईंदव अगर तव्हांखे जिंदगी में मथे जो सूर भी पइजी वञे त पोइ धीरू कुतो तव्हांजे साम्हूं ये बिल्कुल दिल सां चवां थो हक़ीक़त ॿुधायांव थो। ये कोई न ॿुधाईंदो भगत ईंदा ॻाए करे वेंदा हली हाँ साईं तोसां कोहर खणी न कोई न ॿुधाईंदो ॿुधाइण वारो भी खपे। उहा फरमाइश थी आहे राग कोयारी जेको साईं कंवरराम पाण ॻाईंदो जेके राग सोरठ साईं कंवरराम पाण ॻाए राग हुसैनी राग राणो तव्हांखे ॿुधाईंदो मज़ो अचो हिकिड़ो दफ़ो हथ मथे करे ज़ोरदार जयकारो लॻाईंदो बोला अमर शहीद साईं कंवरराम साहिब की जय। हो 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 चल तोखे पवदम बाज घणी हो चल जीवे ओ मुंहिंजा कंवर सदा जीवे। ही राग कोयारी हो संत कंवर जे वास्ते मुझी रोए थी रग रग गोविंद परदेसी चवे हुई पीली पुनल जी पग हो संत कंवर जे वास्ते रोन न्याणियों ने माणियों बुढ़ड़ा गोविंद परदेसी चवे आओ सिंधड़ी जा सरदार। हाणे ही थियो साईं राग कोयारी। हाँ हाणे राग कोयारी मां अगर अचो सोरठ दे हो सोरठ चवई मंगता तोखे बीझल पवदो
हिन तनवाणी जे बरमो तू त कहिड़ा कदे बनी का सुल्तानी सुहा हो तू तो मोटी बन वेली मंगतो हो भलो अगर वणेव तो थोड़ी सी अचो हाणे इन मां ई हा हलंदो रहे हा झमट हलंदो रहे हाणे इन मां ई राग हुसैनी जेको साईं पाण गाईंदा हर जही मौत ही हो आया बानी बारो चल साहिबा पूजा पोइन पैरों में और तुम जुती नो जे हुजत हो तपन लसा हिन कमीनी के हाणे विसारे वही जो तिनके जिनके हाँ ही पंहिंजी जगह ते क्या बात है अञा त राग सोरठ ही थियो इन खां पोइ राणो हाँ राणो बि तव्हांखे ॿुधाईंदुमि पर थोरो सो गम खाइणो पवंदो है न हाणे इन में ई अचो राग जोग खे जंहिंखे जानकारी हुजे हो हो सही सही आहे न जोगरा असांजा राम भैया एडा जानकार वेठा आहिनि उन्हनि जे साम्हूं मां कुझु बि न आहे हिकिड़ी इन लाइ बि ताड़ी थी वञे असांजे प्यारे राम भैया लाइ तव्हांजे शहर जो हीरो हाँ ऐं जेके आर्टिस्ट मूंसां गॾु साथ ॾेई आया हिकिड़ी छो त आर्टिस्टनि खे बुख हूंदी आहे हाँ जोरदार ताड़ियूं ताड़ियुनि में कंजूसी कंदव त ॻाइण में बि कंजूसी हाँ जोरदार ताड़ी थी वञे कलाकारनि लाइ बि त अचो ही सुहिणो कलाम अमर शहीद साईं कंवरराम साहिब जे चरणनि में हो जामो पाए छेरी सजन छेरी यारन छेरी बुरन छेरी यारन छेरी ओ किया नचंदो होए कंवर टपंदो होए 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 ओ याद पवन तुझे गालियो ओ याद पवन तुझे गालियो ओ किया नचंदो होए कंवर टपंदो होए किया नचंदो होए कंवर टपंदो होए किया नचंदो होए कंवर टपंदो होए किया नचंदो है कंवर टपंदो होए किया नचंदो है कंवर टपंदो होए किया नचंदो है कंवर टपंदो होए याद पवन तुझे गालियो याद पवन तुझे गालियो याद पवन तुझे गालियो याद पवन तुझे गालियो किया नचंदो कंवर टपंदो
ॾाढो वणंदो हथ खणंदो हुए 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 ॾाढो वणंदो याद पवन तुंहिंजो नालियो याद पवन तुंहिंजो नालियो नचंदो हुए कमर टपंदो हुए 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 नचंदो हुए कमर टपंदो नचंदो हुए कमर टपंदो हुए नचंदो हुए कमर टपंदो हुए नचंदो हुए टपंदो हुए याद पवन तुंहिंजो नालियो पवन तुंहिंजो नालियो याद पवन तुंहिंजो नालियो याद पवन तुंहिंजो नालियो कीअं नचंदो कमर टपंदो बस थकी पियो यार हू तो सजी सजी रात नचंदो हुयो साईं कंवर ऐं तव्हां एतिरे में थकी पियो हू साईं कंवर साईं शेरनि जी औलाद शेर थींदा आहिनि असां उन जी औलाद आहियूं हा यार एतिरे में थकिजी पियो हू साईं कंवर असां कंवर जी औलाद असां में थोड़ो घणो त अंश हूंदो न हुनजो हा क्या बात है हो उथी त अमृत वेल जो उथी त अमृत वेल जो वेल जो वेल जो वेल जो कीअं गाईंदो हुए शेर पाईंदो हुए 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 गाईंदो हुए शेर पाईंदो कीअं गाईंदो हुए शेर पाईंदो हुए कीअं गाईंदो हुए शेर पाईंदो कीअं गाईंदो हुए शेर पाईंदो याद पवन तुंहिंजो नालियो याद पवन तुंहिंजी ॻाल्हियूं नचंदो कवर टपंदो मिलंदो हुए सदा खिलंदो हुए सदा खिलंदो मिलंदो हुए सदा खिलंदो मिलंदो सदा खिलंदो मिलंदो हुए सदा खिलंदो मिलंदो सदा खिलंदो
सदा खिलंदोए याद पवन तुझ गालियो मुझे याद पवन तुझी गालियो मुझे याद पवन तुझ गालियो मुझे याद पवन तुझी गालियो तेरे पवनी सान चवनी तेरे पवनी सान ला चवनी सान ओ मेरे पवनी सान चवनी सान तेरे पवनी सान ला चवनी सान ओ तेरे पवनी सान चवनी सान ला चवनी सान ओ तेरे पवनी सान चवनी सान तेरे पवनी सान चवनी सान सुन रही बन रात भगोर सुन रही बन रात भगोर में सुन रही बन रात भगोर में ओ रही बन रात रही बन रात भगोर में भगोर में शरतों के पवन आज धड़ी ओ शरद रही बन रात शरद पवन सदा बोलो अमर शहीद साईं कंवर राम साहिब की। मैं जयकारे जो आवाज अचणु खपे ज़ोरदार।